भैया औरी मामी आज भी डुमराव के बक्सर के धरती के हम श्रोता को संसद सफाई ना मानी भाई मानी कि कैसे रहिते सब हमारा रवन के टोलिया हो जिहिल गोलिया राधिका जी योग में बैठल बड़ी उधो बाबा जाके पूछल कि काहे राधिका मर मरले बड़ू अगर गहरा दिल में दर्द होके केहू खाती ओ दर्द के दवाई कोनो मेडिकल पर मिल जाए तो को 2 मिनट में ले आते राधिका जी कहली कि उधो बाबा जे हमरा के दर्द दिहले भाई ई रोग के दवाई उनके लोगे कि कोनो मेडिकल पर ना अब नौजवान कहे कि देखो सच सुनावे लगल भैया ओरिजिनल सच सब कही कहीं जा कली जब मजबूरी बा लेकिन आज के आयोजन करता के हम धन्यवाद किया भजन गावे के मौका दिले कौन बेदर्दा अरे दर्द देले बा उहे दी दवा उधोजी से कहे राधा आखिर कहे तो क्या कहे कि तुम के तन मन शरीर कि तुम के अरे अनुभव दुश्मन अमहुरले बामला
बुद्धू बाबा कहला कि अच्छा बताओ कि तहरा का भैया ना मिली है तो का करो तो कहले जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना जीवन भर दुख हम सह बाकी केहू से कुछ ना कहो एक ही काम करो जोगिनिया जोगिनिया हम बन जाई एही में भलाई जोगिनिया हम बन जाई एही में भलाई अंत में कहले बड़ी कतना सुंदर बात वीर भैया